আজকে এই দিনটি এমনি এমনি আছি, স্বাধীনভাবে চলাফেরা করতে পারছি। স্কুলে পড়াশোনা, অফিস আদালতে আমরা স্বাধীনভাবে এই যে ঘোরাফেরা চলাফেরা করছি। অনেক বিপ্লবীদের আত্ম বলিদানের মধ্য দিয়ে আজকে আমরা এই দিনটি পেয়েছি। জয় হিন্দ। স্বাধীনতার ৭৯ বছর পার করে ৮০ বছরে আমরা পা দিই, এটা আমাদের কাছে খুব গর্বের, খুব আনন্দের। तेरा हिमालय आकाश छूले, बहती रहे तेरी गंगा। ऊंचा हो इतना, इतना बुलंद हो, तारों को चूमे तिरंगा। कहाँ से है माटी, कहाँ से है माथा, माथे पे महकी सजा के चले माए चलते लहरा के झूमे तिरंगा। आजाद रहे, आबाद रहे तू, तारों को चूमे तिरंगा। माँ से है माटी, माँ से है माथा, माथे पे माटी सजा के चले माए चलती रहे बेखौफ लहरा के झूमे तिरंगा। आजाद रहे, आबाद रहे तू, तारों को झूमे तिरंगा।